రెండు गोष्टीमो आपत्तिता म्हणता రెండు गोष्टी आपत्ता म्हणता बतलो तेकुंदी मा गोष्टीतून मा लँग्वेज संविधान तक 8 शेड्यूल तक वाया రెండవది బతలు మా రిలీజన్ కోడ్ వాయన ಇದು ಇವು ಬಾರಿ ಬರ್ತದ ಸಾಟಿ చెప్పినట్టుగా నాకు వెళ్ళే కుషిత గోష్ఠి బతలిద్దెకేనా భారతదేశం సమృద్ధి అంటారు ಮತ್ತೆ ಇಚ್ಚರು ಗೋಂಡಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೇರು ಇದನ್ನ ಕಿಲ್ವಟ್ನಾಗ ತೋರಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ಸಮದಿರಕ ಇದು ಸಮಾಜಕ್ಕೂ రెండు గోష్ఠినರು ಜವಾಬ್ದಾರಿ ಜಿಮ್ಮೆದಾರಿ రెండు ಪ್ರದೇಶನರು నేను ಗೋಂಡಿ ಭಾಷಕರು ಅಧ್ಯಕ್ಷ ಪ್ರದೇಶ ಅಧ್ಯಕ್ಷ ತೆಲಂಗಾಣ ತೋರು ಸೀತಾರಾಮ್ ಕೊರೆಂಗೆ ಮಂತೂರಿಗೆ ಆನೆ ರಿಲಿಜನ್ ಕೋರ್ಟುसाठी మా తెలంగాణ ప్రదేశ్ అక్కడ మాని గ్రామంతరు आणि महाराष्ट्र प्रदेशनाಗ गोंडी भाषेसाठी सामरा वैके म्हणतो आणि रिलीजन कोर्टूंसाठी बेले प्रहलाद सिंह म्हणतो मोठ बच्चूरी वाडकडतले ऊरू इतनाಗ ವ್ಯಕ್ತಿ ಮಾ ಪ್ರಹ್ಲಾದ್ ದಾದಾಲು ಮಾಣಿಕ್ರಾವ್ ಸಾರು ಮಾವರು ಸಾಮ್ರ ವೈಕೆ ವೆತ್ತ ದೌಲತರಾವ್ ವ್ಯಕ್ತಿ వీరు నిరంతరంగా తుంసారు म्हणते हां तो तेन मतलब आता है कि 20,000 गोष्ठी तुम्हारा इनके 10,000 आता 10,000 तक इनके मानकीकरण बतौर आता 3,000 आता 3,000 गोष्ठी इचुडे इनके बुक नगर बनता विद्यना बनता बगाई तक आता तो तेन बतौर मानकीकरण के अनेते बतालो मेके जोखने ते बताल अर्थम जोखने ते के जोखने ते के नेहा नेहा स्लो आणि माहिती जोखने के ಇದಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಕರ ಆನೆ ಸಿರ್ಪುರ್ ತಾಲೂಕದಾಗ ತಹಾ ಇರುವಲ್ಲಿ गोष्टी म्हणतात तहा इथे बद्दल केंतात की तहा अंतात आणि सिरपूर ते ऊरी लागते ते अधिकाराला कित करा तर ते मान्यता केसाठी आता गोष्टी मान्यता केवळगे 10,000 आता 10,000 10 आता 10 आता ಮತ್ತೆ नेडिदनु इस खरल की अपन इन्वर्ट साठी बदल केवल तन ट्रांसलेट किया ट्रांसलेट केने तेगे लैंग्वेजेस नागा मैसूर तग ट्रांसलेट कियमंत नेडु ಇದು ರೋನು ರೋನಿ ದುಗುನಿತಗೆ ತೆಲುಗುತೆ ಇಲ್ಲು ಇಂಗ್ಲಿಷ್ ನೆ ಹೌಸ್ आणि हिंदी ते घर ते ಏನು ಅದು ಪಾನಕನೆ ಆಯನ ಪಾನಕನ ಆಯನ ಇದಕ್ಕೆ ನೀರು लॉन्ग लाइफ तुमसे म्हणते का और बाहेर 2 महिना दाखिಕೊಂಡು ಛತ್ತೀಸ್ಗಢ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಇದು ಸಂಬಂಧ ಏನು ಗೊತ್ತಾಗ ಸೊನ್ನೆಗೆ ಇದ್ರಾಗ ಮಾತು ವಾಯನ ವಾಯನ ಇದಕ್ಕೆ 20,000 गोष्टी कीवर्ड साठी तर माके इवेल बदल दोस्ते कंडिशन इतके मी भाषेतून ट्रान्सलेट की इवलिक माకు पाहदिले తర్వాత మీ భాషత 20,000 పదాలు పాహదిలే అంటే మీకు బతల్ ఇవి కీటకనే మోటో 8 షెడ్యూల్ తక్కింతో ముంజరే ಊರಿತೆ తర్వాత బతలు ಲಿಪಿತ ಗೋಷ್ಠಿ ತಗ ಮೊಹಂಜೋದಾರೋ ಹರಪ್ಪ ಲಿಪಿ ಮಂತ ಚಿತ್ರಲಿಪಿ ಮಂತ తర్వాత ಇದಕ್ಕೆ ಗುಂಜಲ ಲಿಪಿ ಮಂತ ಮೆಸ್ರಂ ಲಿಪಿ ಮಂತ ಇದಕ್ಕೆ వీరు ಲಿಟರೇಚರ್ ವಾಳಲಿರು पांडुकुप्पा लिंगनादೊಂದಿಗೆ ಮೊಹಂಜೋದಾರೋ ಹರಪ್ಪ ಬಸ್ಕೆ ಪಾಂಡುಕುಪ್ಪ ಲಿಂಗೋಯ್ಯ ವರ್ತೆ ಊರಾನ್ ತೊಡ್ಡಿನಾಗ ಲಾ करता बता इंदा परसेसर आणि माक हिस्ट्री म्हणता मोठ गोड सिद्ध बता गोड सिद्ध बहन वाता నేను కినవాడ్ బద్దిల తగ म्हणता नांदेड बद्द देशम नगा భారతదేశం బద్దు ఖండం నగా ఆసియా ఖండం बघा म्हणता गोंडवाना बता बदना म्हणता गोंडवान तर म्हणतात రెండు మూడు गोंड्स आणि गोंडवानत ಒಂದು ಪರ್ವ ಬತ್ತಾರ ಕುಯ್ವದಿ ಇಪ್ಪನ ಮಾತಾಡ್ కాబట్టి कोयतूर गोंड इरते इतने बदल के इतने माकिन के नुंडंग वेस्तोर मावनाट मावराजते गावगड़ गावगड़ है जो कुछ तक ने नाकनगा
मोठे इथे घेते वाचीवट म्हणजे बघटोले वाहतात त्याबद्दल सिस्टम म्हणता कोबरे सिंगल सिस्टम म्हणता कोबरे बदने डिसीन तर कोबरे बदने डिसीन तर दुरडी सिंतर गिंदगे दुरडी सिंतर ಅದಬದಲ್ ಟ್ರೆಡಿಷನಲ್ ಕಂಟ್ರೋಲ್ కోబ్రే ఏత్వల్ ಅದು ನಿಮ್ಮ ಓಟು ಟ್ರೆಡಿಷನಲ್ ಓಟ್ ఒకవేళ కోబ్రే ఏత్వಕ್ಕೆ ಓನರೋನ್ ಪುಟ್ಟಿನೇಕಿ ಸೊನ್ನೂರು ಓನರೋನ್ ಸಾತೆ ಸೊನ್ನೂರು ಓನರೋನ್ ಬತ್ತೈಸಿರಿ ತಗಿ ಅದನ್ನೇಕಿ ಬಚ್ಚಲ್ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಮಂತ ಅದನ್ನ ಅವ್ರು ನೆರಸ್ತಾರೆ ಮಂತೆ తర్వాత ಒಂದೊಂದು ಬತ್ತಾಲ್ ಉಂದಿ ಕೂಡಿತಾ ತಿಂತಾರೆ ಉಂದಿ ಕೂಡಿತಾ ತಿನ್ನುವಲ್ಬದು ಬಂದ್ಪಂಡು ಗಾಂದು ನೋವು ते नवो नका निकुंदी पाळी मोड सिडामूर उंदी तगोದಂತ ವೇರು ಉಯ್ಕೂರು ಅಂತ ರಸ್ತೆ ಸಾಲಮೂರು ಅಂತ ಏನು ಅದು ನೋವು तेयू समजून ಈ ಕಲ್ಚರ್ಸ್ ಕುನ್ ಕೀಸಿಕೊಂಡು ಬದಲ್ ಕಿತ್ತೆ ನಾನಿದ್ದಕ್ಕೆ ಮಾಕು ಒಂದು ಸಂವಿಧಾನದಾಗ 5th ಶೆಡ್ಯೂಲ್ ಬಾಕ್ಸ್ ಐತೆ ಸಂವಿಧಾನದ 5th ಶೆಡ್ಯೂಲ್ आणि 6th ಶೆಡ್ಯೂಲ್ ಮಾಕ್ ರೈಟ್ಸ್ ಅಂತ ಇದ್ದೆ ಮೋಟು ಎಂಪ್ಲಾಯ್ಸ್ಮೆಂಟ್ ಇದ್ದು ಮಾಕು ಬೋರೆ ಮತ್ತೆ ಇತ್ತೆ ಗಿರಿಂಟು ಆ ಬತ್ತದನ್ನ ಅಂತ ಮಾವ ಸಪರೇಟ್ ಕಲ್ಚರ್ ಮಂತ ಮಾವ ಸಪ್ಟೇರ್ ರಿಲಿಜನ್ ಮಂತ ಅದನ್ साठी ಮಾಕು ಬದಲ್ ಕಿತ್ತೆ ಸಂವಿಧಾನದ ರೈಟ್ಸ್ ಐತೆ ಬದಲ್ 5th ಶೆಡ್ಯೂಲ್ ತ ते 5th ಶೆಡ್ಯೂಲ್ ತ ಹಿಂದೂ येतांतेर बदल येतांतेर आणि क्राइस्तवरकू ಕ್ರೈಸ್ತವರ್ಗಿರೆ ಏತು ಜೈನವ್ರಿಗೆ ಏತು ಬೌದ್ಧರು ಏತು ಬೋರೆ ಅಂತ ನಮ್ಮದು ಮಾವ ಕೊಂಡಗಡಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೆ ಕೋಯಪ್ಪನ್ನೇ ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಮನೆ ನಾನು ಬತ್ತಲ್ಕೇನೆ ಮುಗೋಡ್ ಕರೆ ಮಾತುರವರು ರಿಲಿಜನ್ ತ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ತಗ आधार इंजर पायाना बतल इंजर पायाना आधार इंजर को नमे गोंड इंजर लिखिति कोयप्पु नमे इंजर लिखिति बतल इंजर लिखिति के माव ಅಂತ मोट ಅದು ಮೊನ್ನೆಡು ಗೋಂಡ್ ಇಂಜರ್ ಪಾತೆ ಗವಾಯೋ ಈ ವಾಯು ಸತ್ಯ ಬತಲ ಅದಕ್ಕೆ ಸಮಂದಿರ ನಮಟು ಹಿಂದುತ್ವದಲ್ಲಿ ಕಿಸಿ ಮಂತಾರೆ ಹಿಂದುತ್ವ ಮಂತಾಡ್ತಾರೆ ಮಾಪುರು ಬಡ್ಜೆಟ್ ಅಂತ ಬರೋ ಮೈನನ್ ಬಡ್ಜೆಟ್ ಅಂತ रोमायन बड्जेट अंत माव सेन्सस लेख दुसरोता सोडिता आखे क्राइस्तवर्ने सोडिता हिंदूर्ने सोडिता बौद्ध स्वतः बेगै सोडिता ते माग पत्तलवाय मी महाराष्ट्र तरफो महाराष्ट्र तो बदलिके 66,000 ಗೋಡ್ಸ್ ನಗಲಿ ಕೇಸೆ ಮಂತ ಇತಕ ಆಧಾರ್ ರಿಲಿಜನ್ ತಗ 83 ಪುರೋಲ್ನೆ ಕೇಸೆ ಮಂತ ಬಚಲೆ ಪುರೋಲ್ನೆ 83 ಪುರೋಲ್ನಗ ಮಾ ಒಂದು ಗೋಲ್ಡ್ ಪುರೋಲ್ ಮಂತ ಗೋಲ್ಡ್ ತಗ ಬತಲೆ 10 लाख ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಲೆವೆಲ್ ತಗ ತಯಾರಾತ ತೆನ್ನೇನು ಮೋಟು ವೆಲೆಟಿರ ಮಂತ ಮತ್ತೆ ಮಾವ ಲೆಕ್ಕ ಬಂದ ಸೊಡಿತ ते ममोट बतल कियाना ममोट बतल केने सेंसस नागा माव गोंडी रिलीजन लीक कियाना एजुकेशन ತ स्कूल नागा अदर रिलीजन माव कांडिरोन के लीक कियसना इवु ममोट कीतेके नाडी मा रिलीजन 7 ಕಾಲಂನ ಸಿಯಾನ್ साठी तयार मानते ते ಅದನ್ನ मन नमोट माग बहु मंत मवे नमोट सुधरिकेवर उन्ने बोनगन इनके नम मीक वेस्टे मंत మీకు వెస్టే మందంటే బచ్చర్ పొట్ట మంత మేకే ఉండి మంత నహకే మూన్ మంత నహకే మూన్ మంత ఇంతకే శారీరకంగా మానసికంగా భౌతికంగా ఇవి మూడు ನಂತು ಮುಂದಕ್ಕೆ ನಾವಾಯ ಸಿರೋ ಸತ್ಯಕ್ಕೆ ಬಟ್ಟಾಗ ಮೀಕೊಂಡು ಹೆಮ್ಮ ನನ್ನ ಮತ್ತೆ ಇದು ಬತ್ತಲಾದು ಮುಟ್ಟುವ ಇದು मुठवा इतके मान्यता मेड इनके दगु मान्यले पर इनके समझ मत इनके मावरो कुमरा साहब और नन्ने वो कुमरो सड़े नादन वो नन्ना सगम वेरु सफर अंत बता सगम वेरु सफर अंत इतके माव खोया गोष्ठी ते आटूम कुटुम सौर्याल दार्याल बता आटूम कुटुम सौर्याल दार्याल इव नालू गोष्ठी बोर कुटुंब इथे कुमरूर तिगमूर कुटुंब आणि अटुम इथे सेलर सरी सेंत मियार सरी सोरियल इथे ऊर आयोर दारियल इथे मागट बतल ऊर माकून पाटावा वेसणी वारले दारियल इव पग पुटंतनु पेरसा पेंदगा तेगे माकू
బాంధవ వార్త ఉంది, మాకుంది రూట్ మంత ఉంది. బతలు గావగడ అయితే నాటన వ్యవస్థ. రెండవది వరవగతే మావ ಲಿಟರೇಚರ್ ಸಾಹಿತ್ಯ ದುಕಣ್ಣ ದುಕಣ್ಣಗ ಪುಟ್ಟು ಬಡ ಪುಟ್ಟ ಅಂತ ಮಾವ ಜಾಗನಗ ಅನ್ಪುಟ್ಟಂತ ಮಾವ ವಾರವಲಿಕ ಅನ್ಪುಟ್ಟಂತ ಅದು ವರವಗಡ ಅಂತೆ. ವರವಗಡ ಐತೆ ಇದಕ್ಕೆ ಪೆರ್ಸಪ್ಪೆಂದ ಹೀಗೆ ಮನ ಅಂತೈತೆ. ವರವಗಡ ಕಿಕ್ರಿ ಇಡಾಕೈವಲ್ಲಿ ಮನ ಅಂತ ಸೊಡೋದು ವರವಗಡ ಅದು ಮಾವ ಸಾಹಿತ್ಯ. తర్వాత బతుకున్నంత పేనుగడతో మొత్తం మర్మి ఆతಗೆ ಭೇಟಿ ಹೋಯನ ತಾತೆಗೆ ತೂಗೋಯನ ನನಗೆ ஒரு வேண்டர் ಮೊತ್ತ ಹೊಲ್ಟ ತೆರಿಯಂತಕ್ಕೆ ಸೀದಾ ತೆರಿಯಂತಕ್ಕೆ ನನಗೆ ಬತ್ತಲ್ ಕಿತನ್ ಇನ್ನರ್ ಯೂಸ್ತಾರೆ. ಇದಕ್ಕೆ ಮಾವ ಗೋಣಿ ಕಲ್ಚರ್ ಇನ್ನರ್ ತೆರಿಯಂತ ಮೆಲ್ಲ ಇದಕ್ಕೆ ಜಪ್ತ ಇದಕ್ಕೆ ಮಾವ ಇದಕ್ಕೆ ಭೂಮಿಗೆ ಹೀನ ತೆರಿಯಂತ ಮಾ ಪ್ರಕೃತಿಗೆ ಹೀನ ತೆರಿಯಂತ ಅದನ್ನ ಸಾಕಿ ಮಾವ ಬದು ಇಂದರ್ right to left. Uru dusura left to right. Itu Muhammad basket rendah anta. Ur saat paja ini dia. Betul. Ur saat paja. Itu ni kan Muhammad basket manta tu. Memang betul wen kin, bacong wen kin tak. Memang bacong pen kin tak. Ini kan Muhammad jiwate manta wen. Ani one more pen kian itu ke? ದೇವಗಾರು మన బట్టలు ఇంతే టైట్ ఇంతే బూత్ ఇంతే సిల్తే బిత్తలు ఇంతే ಹಕ್ಕೆ ಸಿಲೋನ ಹಿಕ್ಕೆ ಸಿಲೋ ಆನ ಇವಾಗನೆ మా ఊరు ಕೊಟ್ನ ಇರುತ್ತೆ ತಾನು ಮಾಡ್ತಾರೆ ಸ್ವಾರ್ಥಾಟಿ ಇವು కొన్ని పూసుకింటారు కోర్తే వర వాసి పూసుకింటారు కొన్ని ఇంకా ರಿಸರ್ಚ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ವಾಂಗ್ತಾರೆ ವಾಸಿ ನೀವು ಗೋಲ್ಡ್ ಸಿತ್ತೆ ಬತ್ತಾರ ಇದಕ್ಕೆ ಮೇಟಿಗೆ ಮೊತ್ತಂ ಎಜುಕೇಷನ್ ಅಂತ ಎಂಪ್ಲಾಯ್ಸ್ ಅಂತೀರಿ ಸಂಬಂಧ ಅಂತೀರಿ ಈಗ ಮೂಡವ ಕಣ್ಣು ಗೆಲ್ಮಂತ ಈ ಸೂಡುವಲ್ಲಿ ಕಡೆಗೆ రెండు ಕರಿಗೆ ಇವಾಗ ఉంది ತೆಯು ಮುಂದ್ ಕಟ್ಟು ಮಿಹಿಕ ಮಂತ ತೆನೇನು ಬತ್ತಲ್ಕಿ ಇದ್ದರು ಮಾವು ಕಾಣಿ ಚೊಕೊಟ ಆಯನ ಇಂಜ ನಮ್ಮದು ಎಜುಕೇಶನ್ ತ ಸಾರ್ಕಿ ತೆಗೆ ಒಂದು ಪೂಸ್ಕಿಂತೆ ಅವೇ ನಿಮ್ಗೆ ವೆರಿಫಿಕೇಶನ್ ಅಂತ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ವೆರಿಫಿಕೇಶನ್ ಮಾಡಕ್ಕೆ और बोलते ಅಂತ ಮಾಕ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಮಾಡಲಾಗ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಆತೆ और ಪೂಸ್ಕಿಂತ ನಿಮ್ ಬತ್ತಲ್ ಪೆನ್ ಕಲಕರ ಅಂತ ಹೇಳ್ತೆ ಒಂದು ಮೂಡ್ ಪೆರ್ಸಪೇನೋ ಜಂಗೋಬಾಯು ಭೀಮಾಲು ಇಂಜ ನಮ್ಮ ವೆವ್ವೆ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ಮಾ ಕಾಣಿನ ಬತ್ತಲ್ತಾವ ಮನಂತ ಮನ ಸೊತ್ತೆ ಬದಲ್ಗೆ ಡೌಟ್ಫುಲ್ ದೋಸ್ತೆಗೆ ಬದಲ ಅಂತ सोडिया त्यासाठी मग कल्चरतून वेहना मोठ पेरसपेन काल करतो रोण मातृभाषा गोंडी वडकंतो मग नाटेगु पाटलल म्हणतो सध्या मग कटोडल म्हणतो ಇದು ಮಾಕ ಇದೆ ಬಂತ నేను డౌట్ఫుల్ దోస్తే కనేడు పెర్సా జాబ్స్ ಸೊಡಿಯಾ ಅಂತ ಬೋಲಕಾಯ್ದೆ ಸಂಯಮಂತ ಮಾಕಾಯ್ದೆ ಸಂಯಮಂತ ಅದನ್ನ ಸಾಕಿ ಸೊಂದಸಿ ಇವಾಗ ಇದನ್ನ ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಕಿಯನ ಮಾವ ರಿಲಿಜನ್ ದಕ್ಕುಸನ ಇತ್ತಕ್ಕೆ ಇವು ಕಿಯನ್ ಈಗ ವೆರಿಫಿಕೇಶನ್ ಕಿಯನ್ ಸಾಕಿ ವಾರ್ತಕ್ಕೆ मी रिलीजन तपरोल बतरते मा कोयप्पु नमी जेवे है आणि मी भाषा बतळते गोल्डी जेवे है मी बद पेन का करते ते पेर्स पेन जेवे है इವು माको चरित्र बतल उन्नी वेलित पाठ उन्नी पीड़ी उन्नी कर्ण मर्मक ಈ ಮೂಂದುನು ಮೋಟು ಸಾಹಿತ್ಯ ಬದಕ್ಕೆ ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇಕೈ ಸಡಿತೋ ಮಾ ಕನಕ ಲಕ್ಷ್ಮಣ ಅವರು ಚೊಕಟ್ ಲಿಟರೇಚರ್ ಸಾಹಿತ್ಯ ಸಂಬಕ್ಕೆ ಅಂತಾರೆ ಮತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೆ ನೀವೇನಿಗೆ ನಿಮಗೆ ಸಮದಿರು ಭಾರತಕ್ಕೆ ಟೈಮ್ వెళ్ళి ಆತ మీరు సకరెట్ టిఫిన్ కి ఇంటికి లంచ్ వచ్చాక మోడి అడిగితే కాదు బియ్యం అంత పదిహేను నిమిషం అంత సారీ పదిహేను నిమిషం అంత నిಮಗೆ మా బాయి ఉంటుంది పదిహేను ಪಾಲ್ದನ್ನ ಸೋಲ್ತಿಗೆ ಪೈಸನ್ನ ಪಾಲ್ದ ಇಂದಕ್ಕೆ ಮಾವ ಸ್ತ್ರೀ ಸಂಪ್ರದಾಯ ಬದು ಮಾತೃ ಸಂಪ್ರದಾಯ ಅದನ್साठी మాకు బద్నాటే బద్ కార్యక్రమనేగిరే అవర్ పెందతమన్ ಅದನ್साठी మాకు ಈಗ ನೆಲೆಸುವರು ಊರು ಕಾವಾಸಿಲ್ಲ ಇದನ್ನು ಮಹಾನಾಯಿತೆ ಮಹಾನಾಗಿರುತ್ತೆ నేను ಬದಲಾಗಿದ್ದೆ ಗುಜರಾತ್ನವರು ರಿಲಿಜನ್ ತಪ್ಪವರು ಆದಿ ಧರ್ಮ ದೋಸ್ತಾರೆ और वसावा आदि धर्म कंपल्सरी सोना ಕೊಟ್ಟಿಗೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾರಂತ ಇದು మా ಕಾಣಿಗಳು కరుసన ಇದು సాల్వేట్ కొంచెం ఒక 365 రోజున ఉన్నది చేస్తున్నమాట ఖర్చుకే అని రోజుకి రోజు కిట్టు బతో పండుగుతుగా బతి తన ప్రపగణకి అవే ఘాటో తింటాడు అవే ఘాటంగా అవే బజ్జిన అవే సముద్ర పురుగు కూడా అవే
ಮತ್ತೆ ಪ್ರಪಗಾಣಿಗೆ ಸಿನಿಮಾ నేను మా రోడ్ జమ్మపైన పూజ అంట నేను బాగా ప్రసవేద పూజ అంట నేను నోవన ಅಂತ చెప్పబడింది సినిమా బదల్కింటే అరే ఊరు గోడ్సన నేను అంతదే ఊరు ఇచ్చిరుచు నేను మోట్ వాయనైతే బదల్కేన నన్ను ఇది ఆసి బాబా మంత ఫ్రీడమ్ ఫైటర్ తో కుమ్రం ఏమన్నా స్టాచ్యూస్ వస్తాను ಈಗ ಬೋರ್ ಕೂಸಿನ ಅವ್ರು ಬೋರ ಒಂದು ಕುಮ್ರಮ ಬೋರಂತೆ ಬೋರ್ಡಾరు అరే బోర్డు ఏమంటారంటే బోర్డ్స్నా వీర రాజు మొత్తం అది ఉంది అంటారు తర్వాత ఉంది రాయశంకర్ వాడు వాడుతాడు వడపాలి మావ పొన్న పంచాయతీ రాయశంకర్ నేను ಈಗ ಉತ್ತಿಟ್ಟು ಈಗ ಉದ್ವಾರ ಮಾకు ಬದಲ ಅವಸರ ಮಾಡ್ತಾ మాకు సిల్లే మాకు ಈಗ సిల్లే సిల్లోసని ಈಗ ಹೋಗ್ತಾರೆ ಅದೇ ಮಂದುಂತೆ और रामदास बदल इतने मूर ಈಗ ವಾಕಮ್ ಇತ್ತಗೆ ಬೋರ್ ಮತ್ತೆಗೆ ವೆಹಟು ಇರ್ತಾರೆ ಇತ್ತಗೆ ಪವೆಮನಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ತುಂಬಾನೇ ಇತ್ತಕ್ಕೆ और ಮಾವರು ಕುಮ್ರಲ್ ಮಂತರಿಗೆ ಓನ ನಂಬರ್ಸ್ ಇತ್ತು ಓ ನಾನು ಸೂಡಿಸಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಇನ್ನು ಮೂರು ವಾಕಮ್ ಇತ್ತೆ ನನಗೆ ನಿಮಗೆ ಬತ್ತ ಡಿಸೈಡ್ ಕಿಯನ್ಸಾಟಿ होते पब्लिक मीटिंग है पब्लिक मीटिंग मेडुंडे बस्केते मेड दोस्की इट्टे इंके बहनु మా తెలంగాణ ఎందుకు వేరు మా ప్రహ్లాద్ దాదన్ కానీ సామ్రాజ్య నిమెటు సపోర్ట్ చేయాలి లేదా భాష తర్వాత రాయాలి మంత్రికి మీరు మస్కల మంత్రి చెప్తే వీరు మస్కల రామ్జీ గోండు 1857కు మాకు ఇండిపెంಡೆಂಟ್ ಪಾದಿಗೆ ಫೈಟ್ की गवर्नमेंट तोनो ಒಂದೋಡು 1000 लोकರು ಉಪಾಸಿಸಿದ್ದಾರೆ ಅದು ಚರಿತ್ರಮಂತ తర్వాత బాబురావు శర్మకిన చరిత్రమంత రాణి దుర్గావతి నమంత మావ భాష ఈ భాష ಸಮುದ್ರ ಭಾಷಣ ಅವಲ ಸಮುದ್ರ ಭಾಷಣ ಅವಲ ते तान नमटू तुम्हारे ಅದು ಭಾಷೆ इनके बच्चों मध्य द्राविड़ भाषा तक 23 लैंग्वेज डिवाइड आता तान इनके मानकीकरण केसर इनके 10,000 ताता तो इनके मिम्मल बतल मेगा गोंडी वांता మీ కోండి వాంత వచ్చి మీ కోండి మీ కాండి వాంతకి వాళ్ళకి నాకు డౌట్ఫుల్ మంత ते वाय डक्कू सना इतके पिसवली गोष्टी बचलेंद मने मावतु नमटू डक्कू सना అయితే నేను మా కాండి డౌట్ఫుల్ చేసి వకనే ఇతోంది తర్వాత బతల్ కేతరు ఛత్తీస్గఢ్ తన దర్యాగంనాగా గోండ్స్ హిందూ ఆయురు జరిగింది हिंदू सुप्रीम कोर्ट जड्जमेंट इतने हिंदू वायु बतल के वासिकुन बम्मान पूजा तुम सर सिलसुते मर्मीना बता वीडियो वीर वीर मावूर हिंदू रहते अगर 27 फैमिलीस मा हिंदू जड्जमेंट तब संजय बनते कदनसाठी मोड बतल के ना मोड दूसरू रगा संगवा ಇದು ಮಾವ ಮಾತೃಭಾಷಾ ನೀ ಬದುಕು ಭಾಷೆ ಬಚ್ಚಲೇನವ ಇದಕ್ಕೆ ಮೇಕ್ ಇಂಗ್ಲಿಷ್ ವಾಂತ ಹಿಂದಿ ವಾಂತ ಮರಾಠಿ ವಾಂತ ಉಂಡೆ ಬತಾಂಗಿರ್ ವಾಂತ ಅವು ಬಹರಿತ మా రోత్ర పూట గోష్ఠితుల్లో మన సొందసే ఇవకనే నేను ఈ కాగుట్టుకునిరా ఈ కాగుట్టునగా ఎందుకంటేనగా బతమంత అయితే ಇದಕ್ಕೆ वर्क ಒಂದು ಹಿಂದಿ ಒಂದ್ಕತೆ ಆ ವರ್ಕ ಒಂದು ಬದ ಒಂದು ವರ್ಕ ಚೊಕೊಟ್ ಮಂತ ಬದ ಒಂದು ವರ್ಕ ಚೊಕೊಟ್ ಮಂತ ಆ ಚೊಕೊಟ್ ಮಂತ ಇಲ್ಲ ಕೋಯನೆ ಆನೆ ಹಿಂದಿ ತಗಿ ಮಂತ ಅಚ್ಚಾ ಆ ಉಂಡ ಇಂಗ್ಲಿಷ್ ತಗಿ ಮಂತ ಇಟ್ ಇಸ್ ಗುಡ್ ಅದೇ ಅದು ಕಾಗು ತೋಡ್ಕೊಳ್ಳಿ ಕಾಣುವ ಅದೇ ಪುಸ್ತಕನು ನನಗೆ ಆಪ್ ಮಂತ ಚಲ್ತಗ ಆಪ್ ಮಂತ ನನಗೆ ಪಾದಕ್ಕೆ ನೀವು ಗೋಲ್ಡಿ ಕರಿ ಅಂತೆ నేను ಇದು ಸಮझी इतके ಇದು बताओ ಇದು बच्चों फिर तेना ऑपरेटिंग वायर ते अवेक ना नेहाना नंबर तेने माव पाठतून नेहाना ते मर्मे पाठ पेन पाठ कोरेर पाठ नोर पाठ इव माव साहित्य पत्र म्हणताय तोडून नेहाना తర్వాత ఇవి సంగలం చేయसाठी మేము काम तुगाना ఈ काम तुगाना జరిగినాడు మాకు గోండి భాషతోను 8th షెడ్యూల్ తరస్సుसाठी నన్ను మీకు ప్రశ్న ಮಾಡವಲ್ಸಿದೆ మేము ಸಂದಿರಮ ಕೋಆಪರೇಷನ್ ಪಾಲಿಸಿ ಇದು ಬೋನೋವರ್ ತಯಾರು ಕೇಸಿಕೊಂಡು 1:10 ಪಾಲಿಸಿ ಬರೋರು ಮೈನಸ್ 10 ಜನతో తయారు చేస్తే మాకు ఇది ఆంతంజనే నేను మాకు డిక్షనరీ మంతా
बच्चों विद्यार्थियों डिक्शनरी बनता इंग्लिश ने बनता इंग्लिश वायु रूल बता के वीर बनते वीर इंग्लिश वायु ಅದು ಬಚ್ಚೋ ವ್ಯಾಲ್ಯೂಬಲ್ ಮಾತಾಗಿರೆ ಸೋದಿವಾರೆ ಅದು ಸಾಧ್ಯ ತಾನು ಮತ್ತು ವ್ಯಾಲ್ಯೂಬಲ್ ಕಿಯಾ ಉಂದೀತೆ ಬೇರೆ ಗೋಂಡಿ ಭಾಷೆತುನು ನೆರುಸಂ ಸಾಡಿ ಮಾ ಪದಾಲ್ಕುನ್ ತಯಾರಿಕೆಯ ಮಾಹಿತಿ ಇತ್ತು ಮೇತೊಂದು ಇದೊಂದು ನಿನ್ನ ಮಟ್ಟು ಆಟೋದಿಯನ್ನ ವರ್ಕ್ಶಾಪ್ ಇಟ್ಕೊ ಆ ವರ್ಕ್ಶಾಪ್ ಇಟ್ಕೊಂಡೈತೆಗೆ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಇಟ್ಕೊರುತ್ತೆ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಛತ್ತೀಸ್ಗಢ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮರಾಠೂರ್ ಮೂರು ಈಗ ವಾಚಿಕನು ಕೇನೆ ते तेन को बता माक बताए न मोड माके तो रोफटल दोस्तन यूनिवर्सिटी मोड जेबनल दोस्ती तुमान यूनिवर्सिटी माक ट्राइबल से डिपार्टमेंट बनता गवर्नमेंट बनता ऊर न मोड पूछ के होते ऊर बारी सीनियर माक सीनियर ते पूछ के अनुसार माकुंदी ट्रेडिशनल तमंद आर्गनाइजेशन पार आर्गनाइजेशन तगेंदके वीरा मावा जीवन तपेना उन्हें मनता बता अमर कांटेक्ट नगर ने सल्लागार एनवालो सुकुम पोरी पेरियर आवने पुरुषा जन मनता उन्हें बतल खर्च उन्हें काफल इनु माकुंदी अदुंदी एविडेंस मनता गटलु धन्यगाव मनता धन्यगाव तने चंद्रपुर कांकाली मनता ने इब्रु माको जगोरा आइकन मनता गोंदी तरत पद्मपुरी काकु मनता माका एविडेंस मनता बति मोमटिगे बोरे बात है के तोहनाल मनता ನನಗೆ ಈಗ ವಾತಂ ನೋಡಿ ಭಗವಾತಂ ಇನ್ವಟ್ ವಾತಂ ಗೋರ್ಮನ್ ತರಿಂಜೆ ವಾತಂ माउर मन करेंगे बात అంటే మాతోడ మీకు పతాయి जरूरत से मी तोड़ माक पताई जरूरत से बस माक पता बनता महाराष्ट्र आयो तेलंगाना आयो बदानो माकेंदे पाक से मनो गोंडवाना गोंडवाना कनाडु गोंडवाना तो प्रदेश वाया नेतेगे गोंडवाना तो माउ चोकोट पिसन आइतेगे इव रेंडु नमतु अग संविधान तक वायसना सेंसस तक वायसना आइतेगे मल्ला इदिके 2011 को सेंसस आता ಅದು ಪ್ರಕಾರಂగా లెక్కమంట ఇందుకే వాయవల్ సెన్సస్ లాగా మీకున్న రిక్వెస్ట్ కి ఇవ్వాలి మీకున్న ఫోరెన్ కి ఇవ్వాలి బతలితేಗೆ ಅದ సెన్సస్ లాగా ನಮ್ಮ ಗೋಂಡಾದು ಮಾ ಭಾಷಾ ಗೋಂಡ್ಯಾದು ಮಾ ರಿಲಿಜನ್ ಇದ್ದಾನಿಗೆ ನೇಕೆಟ್ಟು ಇನ್ಗೆ ಬರ್ತಾರೆ 66,000 ಅಂತ ಅದು ಎಲ್ಲಿ ಕಮ್ಮಿ ಅಂದು పూర్తిగా మారాలి ఆనమ తెలంగాణతో ఏం సంబంధం ನಮ್ಮ టీచర్ అంటాము దీనికి మన బతలు చేతమైతే हमारा कंटक वाड़ो धन्यगा वाड़ो माक केसलापुर वाड़ो इनके नागोदी मेहगा वाड़ो मेरे बोर्ते जिम्मेदारी येता मोट खड़पीड़ा वाड़को मोट खड़पीड़ा वाड़को पूछकी नहीं बोलू समझ पूछकी मेरे बोर के बापू बोर के मोमट खराब पीते बोन के लिमिट खराब पीते बोन का अपना बोन के पता है 144 सेक्शन वाई सिले सत्रले बोले कि इनके ने बोन मोड इनके चुटान वातो बोना रोन माक मान सी है सिंदर सी वाई रेडीमेड आ पता मजाल तो वाई रेडीमेड आ तो बायली क्या आता कि नहीं एक अंदर उंता तो राइट था पता इंदा रेडीमेड मोड पता माक इंदे आलनुगुणंगा तयार केलेतेगे राय सेंटर बस्केट की उच्चकुन इंदु मूर्खु अवेयरनेस प्रोग्राम दोस्तों यूथ तरवात माव पेंकुन काल करने माव हक्केतमंत बदिके बस्तित कार्यमाने पदुंदी पार्टी कुप्पालिंग नायसंत जंगल मन बागुंदी जन्ना प्रसाद अने कार्य रहते नागिरा प्लग कलर बंधु नागे संगत बच्ची मन कई चाहते नागे संगत रगल मोटो बेले का भी मानता हूँ जब मावा रगल नागिरा रगल अनि सीवीर बच्ची मन देता है सीवीरा दावरा हाँ सालवीरा जिल्ला आणि येडवीरा ನೀವು ಮಾವು ಇರುತ್ತೆ ಈ ಸಮುದ್ರಕ್ಕೂ ಗೋಂಡವಾನ ಜೆಂಡ ಬಾನ ಅಂತ ನಮಗೆ ಸಿಯಂ ಪ್ರಕೃತಿ ಅಂತ ಬೇರೆ ಮಾತೆಗೆ ಇವು ಸಪ್ತರಣ್ಯ ಅಂತ ಸಿಯಂ ಸಮಾನ ಅಂತ ಅಷ್ಟೇ ಊರ್ ಮಾವು ಬೆಳೆದುಕೊಂಡು ಈ ಪ್ರಕೃತಿಯಿಂದ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮಾತು ಜೆಂಡ ಗೋಂಡವಾನ ಜೆಂಡ ಪ್ರಕೃತಿ ಜೆಂಡ ಪ್ರಕೃತಿ
ಅದसाठी इथं मम्मांनी जमसेले आणि मागून गोरे काल करावसेले मागून मुठी पूजा तयार म्हणतात म्हणजे बदल टाइम दास ನಾವು ಗೊತ್ತಾಗ್ತಿದ್ದೆ ಇಶು ಪೆರೆಕ್ಸಿನ್ ಪದ ಇನ್ ವಿಜಯಪುರ ಬರೋಬಂತ ಕಾಗುತ್ವಾ ಎಂತರ್ಗೆ ಗಮವಾ ಎಂತರ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ತಾನು ಮುठी पूजा केली काल करावता चोगटाते तर मग हाणू बोनावर बाजू इतके नाही తీసుకుని सोबत व्यवस्था मानता तेच नेलुसाठी नेट निमेटू मोठे नेट ग्रुप डिस्कशन दोसांसाठी वाचवले ही बदल घेते निमेटू ग्रुप डिस्कशन ही देवता वेदिका केली वो लेक्चर कम वे लेक्चर कम